जय जोहार संगवारी हो, मैं प्रियंका साहू, मोर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है, जोहार है। तो संगवारी हो, अभी हमन ह जात हन, कहाँ जात हन ओला हमन नहीं बतावन। इतना सारा मोर सहेली मन हे। हाय बोलो सब झने, एती देखा ना। हाँ, हमन आज फुल मस्ती करने वाला हन संगवारी हो, बने रहिए हमर ब्लॉग में। एती पिनअप होथे, सबके ड्रेस अप तैयार होथे, अभी सबला एंजॉय करना है, देखा सेती। और अभी हमन जाबो एती बर, एती ले ऐसे घूमना है। हाँ, और ये हरे हमर चुनचुनिया तो फ्रेंड, सॉरी। देखो संगवारी हो, रेंगत रेंगत जात हन, अउ हमर गोड़ हलकरहा कस पिराय धलिस, बड़ दूरिहा ले रेंगत रेंगत आत हन। तो अतका दूर रेंगे के बाद अब मिलिस हे हमन ला मेन रोड। देखो जेती मस्त हरियर भरियर हे, अउ दू चार ठो गाड़ी। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन। आप मन देख सकत हा ए मंदिर। ए मंदिर हवे। वो तो मेरा वाला में खींच रही हूँ। अब बाजे स्टार्ट हो गया, पार्टी स्टार्ट होने वाला है थोड़ी देर बाद, तो हमन फुल मस्ती करबो, बने रहिए हमर ब्लॉग में। का पावर हे गोरी के आँखी मारे, बिन छुए करंट मारे। संगवारी हो, कौन कौन ला गाना पसंद है, कमेंट करके जरूर जरूर बताओ संगवारी। संगवारी, अब थोड़ा रात घलो हो गया, अब हमर घर जाए के तैयारी होवत हे। फिर चलो, टाटा बाय बाय सब झन ला, है ना। अब जात हन हमन अपन घर प्रस्थान करबो। तो संगवारी हो, आज के पार्टी खत्म हो गया, थोड़ा सा अंधेरा हो गया, 7:30 बजत हे और अभी हमन जात हन अब अपन घर। तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। राम राम, जय जोहार।